साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ॐ श्री लक्ष्मी नारायणाय नमः। श्री महालक्ष्मी स्तुति। जय जय महालक्ष्मी विष्णुक घरणी। जय जय महालक्ष्मी संसार पालिनी। जय जय महालक्ष्मी पद्मनिवासिनी। जय जय महालक्ष्मी दुख विनाशिनी। जय जय महालक्ष्मी अति दयावती। तुम्भ पाद पंकजरे रहु मोर मति। किंचितेषु दया मते कर महामाई। अति दुखरे पड़िन डाकुअछि मोहि। विपद भंजनी तोर नाम अटे जेनु। विपदरे पड़ी मोहि डाकुअछि तेनु। न जानई तोर भक्ति अति मूढ़मती। कर जोड़ी करुअछि तते मोहि स्तुति। तोर नाम अछि जेते के कहि पारिब। ब्रह्मा नारदंकु जाहा अटई दुर्लभ। संक्षेपी तोहर नाम करुछि गायन। जगत जननी मते हुआ सुप्रसन्न। प्रथमे तो नाम लक्ष्मी कमला द्वितीये। तृतीये तो नाम पद्मा चतुर्थे हरिप्रिये। पंचमे दारिद्र भंजनी तोर नाम ख्यात। षष्ठरे विमला अटु तुहि जगन्मात। सप्तमे जगन्मोहिनी चंचला अष्टमे। नवमे जानकी रमा नाम तो दशमे। ए दश नाम को प्रतिदिन जे स्मरोई। दारिद्र व्यथा ताहार लेसे नर होई। तो नाम जपिले दरिद्रता हुए दूर। धन संपदरे पूर्ण हुई भंडार। तोर नाम धरी जेहु वाणिज्य करई। बहु अर्थ लाभ तार निश्चय हुई। जगत जननी तु कमला नाम बहु। जे तते भक्ति रे डाके ताहा घरे थाऊ। ଯାହାକୁ ସୁଦୟା କରୁ ସେ ହୁଏ ଧନାଢ଼୍ୟ। ନାରୀ ଶିରୋମଣି ନାହିଁ ତଠାରୁ କେ ବଡ଼।
ଇଟୁ ବ୍ରହ୍ମ ଯାଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଉ ପଢ଼ି ତୋ ନାମ ଚିନ୍ତିଲେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଯାଏ ଛାଡ଼ି ତୋର ଦ୍ରୋହୀ ମାନଙ୍କୁ ମାଗ ଅନ୍ନ ମିଳଇ ଯେତେ ଅରଜିଲେ ପେଟ କେବେ ନ ପୁରଇ ତୋହର ଚରିତ ମନ ଦେଇ ଯେ ଶୁଣଇ କିୟ ବା ଭକତି ଭାବେ ମନରେ ଗୁଣଇ ତାହାର ଦରିଦ୍ରପଣ ଯାଏ ଦୂର ହୋଇ ସର୍ବଦା ପ୍ରସନ୍ନତାକୁ ହେଉ ମହାମାଇ ଏଣୁ ତ ଚରଣେ ମାଗ କରୁଛି ବିନତି ଦୟା କରି ମାଗ ଫେଡ଼ ଏ ଘର ବିପତ୍ତି କିଞ୍ଚିତରେ ନେତ୍ର ଢାଇ ଚାହିଁ ଦିଅ ମତେ ମୋହି ଅରକ୍ଷିତ ଜନ ଆଶ୍ରା କଲି ତୋତେ ଯେତେବେଳେ ଯାହା ମାଗ କରୁଥିବି ଇଚ୍ଛା ଜଗତ ଜନନୀ ପୂର୍ଣ୍ଣ କର ମନ ବାଞ୍ଛା ମୋ ପ୍ରତି କରୁଣା ଯେବେ ନ କରିବୁ ତୁହି ଭବ ସାଗରେ ଭାସିବି ସିନା ଧନ୍ଦି ହୋଇ ତୁହି ନ ଫେରିଲେ ଦୁଃଖ ଆନକେ ଫେରିବ ଦାସ ନାଶ ଗଲେ ନିନ୍ଦା ତୋହର ହୋଇବ ତୁହି ମୋର ମାତା ପିତା ତୁ ଇଷ୍ଟ ଦେବତା ତୁହି ମୋର ଭାଇ ବନ୍ଧୁ ତୁ ରକ୍ଷା କରତା ତୋର ପାଦ ବିନୁ ମୋର ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ଜଗତ ଜନନୀ ମାତ ମତେ କର ତ୍ରାହି।